सभापति तुलसीदास की जय। पवन सुत हनुमान की जय। बोलिए सांची दरबार की। दाई मन अच्छा उठात हो, मोला इतना पसंद आइसे। अउ बबा मन तो एकदम चुप्पे बइठे, काबर चुप्पे बइठे हो बबा हो? तुमन ताली नइ बजाव का, जयकारा नइ लगाव का? अइसने चुप्पे बइठे रहू नहीं, त महूँ अइसने चुप्पे बइठे रहूँ। ताली बजाहू का? अउ जयकारा लगाहू नहीं? लगाहू का? त यहाँ के ताली अउ जयकारा कहाँ जाही? कहाँ जाही? अयोध्या। अयोध्या, बड़े अयोध्या तक जा सकथे ताली? नइ जा सके ना। हाँ, त बड़े अयोध्या तक नइ जा सके, त हमर छत्तीसगढ़ महतारी तक पहुँचही का? चलो तो जोरदार ताली बजाओ। क्या बात है। दीदी मन तो जीत डरिस, लेकिन भैया मन ह पाँव रोटी रांधत तइसे लागथे। पाँव रोटी मत रांधो बबा हो, तुमन हा ए दीदी मन साथ ना लगे रहो भाई। अइसे ताली बजाओ दीदी हो, भैया हो कि यहाँ के ताली ना छत्तीसगढ़ महतारी तक पहुँचही, छत्तीसगढ़ महतारी के महाराज समझही कि हाँ, जरूर राम भक्त आवाज लगाथे, ताली बजाथे। चलो तो बजाहू का? पक्का हे? चलो, बोलिए सांची दरबार की, सांची दरबार की, जय जय श्री राम, जय जय श्री राम। क्या बात। अइसने मोर संग ना लगे रहू, ताली बजाते रहू, गुनगुनाते रहू, ताकि मोरो ऊर्जा शक्ति बढ़ती रहे। चलो। बोल सियावर रामचंद्र की जय। छत्तीसगढ़ के कोरा में बसे पावन ग्राम गोबरा, इहाँ के वात्सल्यमयी, करुणामयी, ममतामयी मोर महतारी मन ला, ज्ञान बुद्धि सद्बुद्धि देवइया इहाँ के बुजुर्ग सियान मन ला, अवइया जवइया गवइया बजइया, बढ़िया बढ़िया प्रशंसा के पुल बंधइया, सबो ल हंसइया, सबो ल गुदगुदइया, कोयली जइसे कुहू कुहू कुहकइया मोर बड़े भइया उद्घोषक महोदय जी के पावन श्री चरण कमल में दूध अउ पानी ला अलग-अलग करइया, हंस के समान मोती ला चुनइया, ब्रह्मा विष्णु महेश के समान बइठइया निर्णायक महोदय जी के पावन श्री चरण कमल में माइक के माध्यम से जहाँ तक मोर आवाज जात होही, पावन गांव गोबरा के जम्मो देवी देवता, माँ शीतला ला ला प्रणाम करत, कौशल्या भंडार में जतना सेवा करत होही मोर भैया मन, दीदी मन हा, बहिनी मन हा, पावन श्री चरण कमल में ये भव्य मंच ला सजइया, भागीरथी के समान मानस रूपी गंगा ला लनइया आजक बंधु मन के पावन श्री चरण कमल में, वसुंधरा के गोदी में खेलइया मोर नान्हे नान्हे बाल गोपाल करके राधे श्याम घनश्याम मन ला, हमर श्रद्धा के फूल महिला मानस मंडली हाराडुला चारामा, जिला कांकेर, उत्तर बस्तर के ओर से कोटि कोटि बार नमन हे, नमन हे, नमन हे। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। हे गजानन गौरी की ललना। अर्जी हे बारंबार। सभा बीच में पहुँचो देवा, करत हँव गुहार। रिद्धि सिद्धि तोर संग मा, विघ्न विनाशनी हा। सिद्धि करो सभी काजी हमर हो, नमन हजारों हजार, नमन हजारों हजार। रामचंद्र की जय। गौरी की ललना झूले हिंडोलना, देवत हों नेवता आज। गौरी की ललना झूले हिंडोलना, देवत हों नेवता आज। गौरी की ललना झूले हिंडोलना, देवत हों नेवता आज। गौरी की ललना झूले हिंडोलना, देवत हों नेवता आज। आके सभा में लाज बचा दे। पुनीतं युग युग स्वामी हरिनंत दुखनम। दातार मुक्तम पुरुषम पुराणम चरणारविंदम सततम नमामि। ध्यान मूलम गुरुर्मूर्ति पूजा मूलम गुरुपदम। मंत्र मूलम गुरुर्वाक्यम मोक्ष मूलम गुरु कृपा। सुमिरन दीप जलाई के धरो हृदय में ध्यान। रामचरित वर्णन करो शक्ति करो प्रदान। परम आदरणीय, परम सम्मानीय जम्मो दाई दीदी मोर भाई, मोला प्रसंग मिले हे रामचरित्र के पंचम सोपान सुंदरकांड, दोहा नंबर 3। पुर रखवारे देखि बहु कपि मन किन्ह विचार। अति लघु रूप धरौं निशि नगर करौं पैसार। ये प्रसाद ला मोला उद्घोषक महोदय जी दे। अब ये प्रसाद ला आप मन के बीच में मैं बांटे के प्रयास करत हों। पढ़े लिखे तो नइ हों, बिल्कुल अड़ही। काबर कवि न हों मैं चतुर कहाऊं, मति अनुसार राम गुण गाऊं। दाई हो, काबर ये छत्तीसगढ़ के भुइयां, बड़ा ही सुंदर ये छत्तीसगढ़ के माटी में खेले खाए हों। ये अबोध बालक पढ़े लिखे नइ हों, तुंहरे सियान मन कर बैठ के कथा कहानी ला सुने हों, तेला मैं कहे बर जावत हों। ये प्रसाद ला मैं बांटे बर जात हों, मोर दाई हो, मोर भाई हो, गुलाब जामुन जलेबी असन लागही, ओला गुप ले खा लुहू, अउ करू करेला ल मोर बर छोड़ दुहू। वादा हे राम कथा में आनंद जरूर आही। छत्तीसगढ़ के कन्हार माटी पिंवरा रंग मटासी हे, गुरमटिया धान के मोटहा चाउर, जेकर अड़बड़ मिठाथे बासी हे, जेकर अड़बड़ मिठाथे बासी हे। साग में हिंदी इंग्लिश बोलों नहीं, बोलथों मैं छत्तीसगढ़ी। हिंदी इंग्लिश बोलों नहीं, बोलथों मैं छत्तीसगढ़ी। साग में राजा जिमी कांदा अउ अमसुरहा कढ़ी। बने लगन लगा के सुनबे नहीं समधी, अड़बड़ मिठाथे राम नाम के कढ़ी, राम नाम के कढ़ी, राम नाम के कढ़ी। लगन हे तब, श्रद्धा हे तब, प्रेम हे तब। राम ला सब झन मन भांचा काबर कथे वो? कौशल्या के मइके कोन गांव हरे दीदी? कोन गांव हे वो? देख न, कुरुद कहात नो हे वो, चंदखुरी हरे वो। छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या, जेकर बेटा राम हे, राम जी ला गोबरा अउ हरा डोलक डहन ले सौ सौ बार प्रणाम हे, सौ सौ बार प्रणाम हे। छत्तीसगढ़ के माटी चंदन से कोई कम नहीं हे। छत्तीसगढ़ के माटी में भगवान राम 14 बरस बनवास काटे हे। एला दंडक वन कथे, एला तपोभूमि कथे। बड़े बड़े संत मन, ऋषि मन, मुनि मन तपस्या करके परमात्मा ला प्राप्त करे हे। संतो, ये छत्तीसगढ़ के माटी ला चंदन से कम मत समझो दाई हो। चंदन है इस देश की माटी, तपोभूमि हर ग्राम है, हर नारी देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है, बच्चा बच्चा राम है। यहीं पे जन्मे गांधी गौतम, कृष्ण राम बलराम है। मेरे देश के माटी को सौ सौ बार प्रणाम है, सौ सौ बार प्रणाम है, सौ सौ बार प्रणाम है। अउ चलथन कथा बड़ा ही सुंदर, जेन कथा सुनबे मिट जथे जीवन के व्यथा, ओला कथे राम के कथा, ओला कथे राम के कथा। मोला मिले हे सुंदरकांड, अउ सुंदरकांड के कथा ला सुन के अंदर डहन लेग, ओला कथे सुंदरकांड। सुने मौसी, कथा सुंदरकांड मिले हे, एक कान में सुन के अंदर डहन लेग, ओला कथे सुंदरकांड, ओला कथे सुंदरकांड। काबर? बड़ा ही सुंदर संत मन लिखिस, प्रथम भक्ति संतन कर संगा, दूसरे ति मम कथा प्रसंगा। पहली भक्ति संत के कर, संत सरोवर ज्ञान जल, जहाँ पखारो अंग, मैले से उज्जल भये, संतो जन के संग। संतो, पांच कर्म इंद्री, पांच ज्ञान इंद्री। अब ये का के बने हे काया? सोना चांदी के बने हे का? माटी के बने हे काया, धरती, आकाश, अग्नि, जल, वायु, पांच तत्व से काया बने हे। क्षिति जल पावक गगन समीरा पंच रचिता अधम शरीरा। ये शरीर एक दिन नाशवान होही, तेकर बर हम मोह करथन। नाशवान होके पहिली परमात्मा के भजन करथन। लिखिस संत मन हा, संत वृक्ष सत ज्ञान फल, शीतल शुद्ध विचार, संत न होते जग में तो जल मरता संसार। संसार में संत हे, तभे संसार टिके हे, अन्यथा जल के राख हो जातिस। वही संत परम बड़ा ही सुंदर पवन पुत्र हनुमान जी कहाँ गे हे? राम कथे, भैया हनुमंत लाल जी, ते माता सीता के पता लगा के आबे, पता लगा भर के आबे, कुछु नहीं करना हे। तब 100 योजन के समुद्र ला पार करके आज पवन पुत्र हनुमान जी कहाँ पहुँचे हे? लंका, रावण के सुंदर लंका में पहुँचे हे। पुर रखवारी देख कर कपि मन कीन्ह विचार। लंका नगरी में रावण के महल में चार परकोटा बताथे संत मन, चार परकोटा में, चारों परकोटा में पहरेदार बइठे हे कि कोई आए मत। जेन चोर रथे ना, जे दोगला रथे ना, जेन चोरहा रथे ना, तेला डर रथे, कोई आए मत। एकर सेती चारों परकोटा में ना चार पहरेदार रहिस दाई हो, चार पहरेदार। एक परकोटा में बड़ा ही सुंदर लंकनिन बइठे रहिस, अति लघु रूप धरउ निसि नगर करउ परिचार। अति लघु रूप नगर के रखवाले ल देख के हनुमान जी मन में विचार करिस अउ अत्यंत छोटा रूप बना करके रात के समय में प्रवेश करिस दीदी हो लंका नगरी में। अउ हमन तुंहर गांव गोबरा म आ रहेन 12 बजे रात कन, 12:30 बजे रात कन प्रवेश करेन तुंहर गांव गोबरा में। आधा समय कतना बेर हो गे, देखत हो ना। तो बड़ा ही सुंदर अपन रूप ला का बनाइस बाबा तुलसी लिखिस, मसक समान रूप कपि धरिहि, लंकहि चलहि सुमरि नरहरिहि, नाम लंकनिन एक पिचासनी, सो कह चलिस मोहि निंदरी। बाबा तुलसीदास जी कहे, मसक समान रूप कपि धरिहि, मसक समान, हनुमान जी मच्छर के समान रूप बनाइस दाई हो। बाबा तुलसी लिखिस कि बिल्कुल मच्छर के समान रूप बनाइस अउ रूप बना के आज अइसे धारण कर ये नर रूप के लीला ल करने वाले भगवान श्री रामचंद्र जी ले स्मरण करिस। स्मरण करके लंका नगरी में चलिस, जहाँ लंकनी नाम के एक राक्षसी रथे दीदी, वह बोलिस, अरे, अरे, मेरा निरादर करके कहाँ जा रहा है? कोन कथे? अरे, बिना मुझसे पूछे तू कहाँ चला जा रहा है? लंकनी जब धमकाए हे, कोन ला? पवन पुत्र हनुमान जी ला। तब बाबा तुलसी लिखिस संतों, अरे जानिस नहीं मरम सट मोरा, मोर हार लंका कर चोरा, मुष्टिका एक मही कपि हनही, रुधिर बमत धरनी डगमगही। संतों, आज कहे, मूर्ख, क्या तू मेरा भेद नहीं जानता? जितने भी चोर हैं, वे सब मेरे आहार हैं। कोन किहिस? लंकनिन किहिस हे। हनुमान जी ने उसे एक मुटका मारिस दाई हो। ये ददा, ददा। जब उंडिस लंकनिन हा, खून के मुंह डाले धार निकल गे अउ धरती में गिर गे। ये ददा रे, मैं नानमुन समझत रहे हों, चोर ए कहिके ललकारत रहे हों, एक मुटका दिस ते ये दई हाय, मोर मुंह डाले खून निकल गे। जब खून के उल्टी होइस अउ पृथ्वी में लुढ़क के गिरिस, पृथ्वी में लुढ़क के गिरिस लंकनिन। होथे क्या प्यारा सा भजन, बोल सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। ना जग को त्यागो, ना हरि को भूल जाओ जिंदगी में। रहो दुनिया में संतो, जैसे कमल रहता है पानी में। तन मन हरि भजन ला बसा ले रे। थोर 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 हरि भजन ला गा ले रे। मन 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 हरि भजन ला बसा ले रे। थोर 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 हरि भजन ला गा ले रे। मन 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 हरि भजन ला बसा ले रे। थोर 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 हरि भजन ला गा ले रे। मन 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 हरि भजन ला बसा ले रे। जय हो। लख चौरासी योनि भटक के मानुष तन ला पाए रे। मोह माया में आगे ग संगी, हरि भजन ला भुलाए रे। हरि भजन ला भुलाए रे संगी, हरि भजन ला भुलाए रे। हरि भजन ला भुलाए रे संगी, हरि भजन ला भुलाए रे। लख चौरासी योनि भटक के मानुष तन ला पाए रे। मोह माया में आगे ग संगी, हरि भजन ला भुलाए रे। हरि भजन ला भुलाए रे संगी, भुलाए रे। थोर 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 हरि भजन ला गा ले रे। मन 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 हरि भजन ला बसा ले रे। श्री राधे। करम धरम के संगी पाके मा तीजी कथा कहानी, बोलत बेरा लगथे जइसे ये गीता के वाणी। ये गीता के वाणी संगी, ये गीता के वाणी संगी, ये गीता के वाणी। करम धरम के संगी पाके मा तीजी कथा कहानी, बोलत बेरा लगथे जइसे ये गीता के वाणी। ये गीता के वाणी संगी वाणी। थोर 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 हरि भजन ला गा ले रे। मन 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 हरि भजन ला बसा ले रे। थोर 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 हरि भजन ला गा ले रे। मन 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 हरि भजन ला बसा ले रे। थोर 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 हरि भजन ला गा ले रे। मन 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 हरि भजन ला बसा ले रे। लखन सिया रामचंद्र की जय। संतों, मानस प्रेमी बंधुओं, जेन जात ना कौशल्या भंडार ओला मत देखो, तोहरो मन के पारी लगही। बड़ा ही सुंदर एक सदगुरु कबीर साहेब के एक साखी याद आगे मोला। का लिखिस बड़ा ही सुंदर, कबीरा ओ दिन याद कर, कब तोर दाई के पेट में रहे तब। कोन कोन रहे हो अपन अपन दाई के पेट में, हाथ उठाओ तो। बस अतनी झन, बस अतनी झन। सब झन रहेन वो, तहूँ रहेस, महूँ रहेंव, सब झन रहिस। कबीरा ओ दिन याद कर, कब तोर दाई के पेट में रहे तब। सुरता हे मौसी, कइसे रहे? ऊपर डहन गोड़ अउ तरी डहन मुड़ी। 9 महीना ल हमन दाई के पेट में रहेन। भगवान ला कहेन, "हे भगवान, ये माँ के गर्भ से बाहर निकाल दे, त मोर नाम लेबे जी।" हव भगवान, पक्का हे जी, पक्का हे भगवान कहेन। अउ वाह रे पापी, वाह, अतना झूठ बोल के वादा करके ते भगवान से आके संसार में आके भगवान ला भुला गे। सतगुरु लिखिस, कबीरा ओ दिन याद कर, पग ऊपर धर शीश, मृत्यु लोक में आए के भूल गए जगदीश, भूल गए जगदीश, भूल गए जगदीश। संत मन लिखिस, संतो, मातृदेव भवा, पितृदेव भवा, आचार्य देव भवा, अतिथि देव भवा, ये चारों चीज अगर हमर जीवन में आगे ना दाई हो भाई हो, कोई प्रकार के संकट नहीं हे, कोई प्रकार के दुख नहीं हे। जेन घर में दाई अउ ददा, मैं नहीं कहंव मम्मी पापा, दाई अउ ददा हे, वो घर के रौनक ल देख। स्वर्ग वही हे, जिहाँ दाई अउ ददा हे, तिहाँ। सिरतोन मोदी तभी आधार कार्ड मांगिस, तुमन ला चाउर दुहूं, फोकट में नून दुहूं कहिके। आधार बहुत पहिले हे संतो। काबर गुरु वशिष्ठ नाम लिखे बर आइस, नामकरण संस्कार करे बर आइस, तो का लिखिस, लक्ष्मण धाम राम प्रिया, सकल जगत आधार, गुरु वशिष्ठ तिहि लाख्यहु, लक्ष्मण नाम उधार, लक्ष्मण नाम उधार। सबसे पहली आधार हे तुंहर आधार कार्ड, तुंहर घर के कर्णधार तुंहर दाई अउ ददा हे। जेन घर में सियान हे, उहाँ नवा बिहान हे। जेन घर में लइका सियान हे, उहाँ मरे बिहान हे, उहाँ मरे बिहान हे दाई हो। घर में सियान हे, उहाँ स्वर्ग हे। तोड़थे नारी घर ला, तोड़थे नारी, तोड़ना काम अउ जोड़ना काम नारी के काम हे, भैया मन के काम नो हे, भैया मन ला नी कहंव दीदी हो। घर ला तोड़थे नारी, घर ला जोड़थे नारी। बर कर दे, बिहाव कर दे, बहू लान दे, साल भर 6 महीना पानी दिही सिरतोन मौसी, बेटा ल डेढ़ आँखी देखलाथे। ये जी, काय हम दो, हमारे दो, डोकरी डोकरा को छोड़ दो। त मैं कथंव तुमन छोकरी छोकरा रहू का? रहू छोकरी छोकरा, ते डोकरी डोकरा हो। तुंहर बेटी बेटा मन कही त तुमन ला कइसे लागही मौसी? समय सब ऊपर आथे। हर मंच में जाथंव, मैं कथंव, हम दो, हमारे दो, माता पिता को जोड़ दो। रामायण सुनने में, रामायण पढ़ने में, रामायण कहलाने में सार्थक है। अन्यथा रामचरितमानस को एक मनोरंजन ग्रंथ मत बनाओ संतो। बड़ा ही सुंदर रामचरित मानस, राम के चरित्र के मंथन कर, चिंतन कर, राम करे का हे अपन जीवन में। प्रातः काल उठ के रघुनाथा, मात पिता गुरु नावहि माथा। अभी लइका मन पाँव नी परे अपन अपन दाई ददा के, दाई ददा के छोड़ के कहाँ तीन डंडा देख के अलग करत हे। अउ का कहत हे दाई ददा ल, डोकरी अउ डोकरा कहत हे भई, ये सुनई म आवत हे। अरे पापी, अरे मूरख, अरे 9 महीना ले पेट में राखिस, कतको जोखिम सहि के, अउ नवा जनम दिस त दाई ओला कहिथे, अरे बाप के पद विद्वान बनाथे, कतको अंगूठा छाप ला, दुख में सुख में कभू झन भूलो माँ बाप ला, कभू झन भूलो माँ बाप ला, कभू झन भूलो माँ बाप ला। दुनिया में लाने हे दाई अउ ददा। संतो, नारी नारी मत कहो, नारी नर के खान, यही नारी से होत है ध्रुव प्रहलाद समान। नारी नारी मत कहो, नारी नर के खान, अउ यही नारी से होत है रावण कंस समान, रावण कंस समान। हम एक नारी के उद्देश्य से निकले हन। जागो, उठो, ये अब के नारी जागो, घर ला स्वर्ग बनाओ, घर ला नर्क मत बनाओ। स्वर्ग घर में हे, नर्क घर में हे। जेन घर में सुनता हे, बाबा लिखिस, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ विपत्ति तहाँ कुमति निधाना। जेन घर में सुनता हे वहाँ स्वर्ग हे, जेन घर में बिनता हे वहाँ नर्क हे। सुनात बसंती एक कड़ी में। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। सदा बरसता है, रहेगा माता पिता का प्यार। किसी का प्यार न रूठे, किसी का घर द्वार न छूटे, किसी का प्यार न रूठे, किसी का घर द्वार न छूटे। संतों, प्रेम प्रेम सब कोई कहे, प्रेम न जाने कोई, जो जानत है प्रेम को, वो प्रेमी के होई। बाबा तुलसी लिखिस का, पुनि संभारि उठी सो लंका, जोरि पानि कर बिनय ससंका, जब रावनहिं ब्रह्मा वर दीन्हा, चलत बिरंचि कहा मोहि चिन्हा। बड़ा ही सुंदर कहिस, फिर लंकनी संभाल के उठिस अउ डर के मारे हाथ जोड़ के विनती करने लगिस और वह बोलिस, जब रावण को ब्रह्मा ने वरदान दिए रहिस, उन्होंने मुझे राक्षस के विनाश की यह पहचान बता दे रहिस। काबर? बिकल होसि तैं कपि के मारे, तब जानेसु निश्चर संहारे। तात मोर अति पुण्य बहुता, देखहु नयन राम के दूता। लंकनी बोले संतों, मानस प्रेमी बंधुओं, कि बिकल होई ते कपि के मारे। आज एक कपि, एक बानर के मारे से राक्षसीन बिकल हो गे। अउ तब जानेसु निश्चर संहारे, जान ले कि निशाचर के नाश होने वाला हे। तात मोर अति पुण्य बहुता, आज मोर धन्य हे जीवन ला, आज धन्य हे मोर तन ला। देखहु नयन राम के दूता, आज राम भगवान के दूत ला मैं साक्षात मोर नयन में देखत हों। कोन कथे? लंका के लंकनीन ह कथे, दाई हो, धन्य हे मोर जीवन। फेर लिखिस बाबा तुलसीदास जी, का लिखिस? तात स्वर्ग अपवर्ग सुख, धरहि तुला एक अंग, तुलन ताहि सकल मिली, जो सुख लव सतसंग। सियावर रामचंद्र की जय। बाबा तुलसी लिखिस, बड़ा सुंदर लिखिस, का लिखिस मोर दाई ददा हो? सब धरती कागज करूं, लेखन सब मन राय, सात समुद्र की मसि करूं, गुरु गुण लिखा न जाय, गुरु गुण लिखा न जाय। संसार में जतना धरती हे, ओला कागज बना दे, जतना रुख राई हे, ओला कलम बना दे, समुद्र के पानी हे, ओला स्याही बना दे, लेकिन गुरु के महिमा अथाह हे मोर भाई। सात दीप नौ खंड में गुरु से बड़े न कोय, करता करे न कर सके, करता करे न कोय। सात दीप नौ खंड में गुरु से बड़े कोई नहीं हे मोर दाई हो। फेर लिखिस बाबा तुलसी, आध घड़ी सतसंग लो, सुमिरन बरस 50, बरसा बरसे एक घड़ी, राहत बारो मास, राहत बारो मास। आधा घड़ी के सतसंग, अब 50 साल के तपस्या, कन्हो तराजू म तौल दे मोर भइया, आधा घड़ी के सत्संग के पलना भुइयां माड़ गे, 50 साल के तपस्या ऊपर टंगा गे। ओला कथे आध घड़ी सतसंग लो, सुमिरन बरस 50, बरसा बरसे एक घड़ी, राहत बारो मास। सावन भादो के महीना में बरसा होथे, एक घड़ी के बरसा खेत खार गांव ला रोहो पोहो कर देथे। वइसे सत्संग के महत्व हरे दाई हो। काबर? बड़ा ही सुंदर, भगवान ला प्रेम कइसे करना चाहिए। भगवान भाव का भूखा हूँ मैं, भाव एक सार है और भाव से भजे उसका बेड़ा पार है, बेड़ा पार है। भाव होना चाहिए, प्रेम होना चाहिए। काबर? माता सबरी, स मने संसार, बरी मने स्वतंत्र, अउ जे स्वतंत्र रही ना संसार ले, वही परमात्मा ला पाही। हमर में का हे? काम, क्रोध, लोभ, मोह, ईर्ष्या, द्वेष, अहंकार हे, त परमात्मा ला कहाँ पाबो? एक ठन साबुन ला दू कुटका काट दे मौसी, एक ठन ला झिल्ली लपेट दे, अउ एक ठन ला झिल्ली मत लपेट, कते घोरही कथों वो? जेन नी लपटा हे ते ह। अउ हमर में काम, क्रोध, लोभ, मोह, झिल्ली लपटा हे, त परमात्मा ला कहाँ पाबो? ये में लिखिस बाबा तुलसीदास जी हा कि तात स्वर्ग अपवर्ग सुख, धरहि तुला एक अंग, तुलन ताहि सकल मिली, जो सुख लव सतसंग। सतसंग के महत्व भारी हे दाई हो, मोर भाई हो। प्रवेश नगर कीजे सब काजा, हृदय राख कौशलपुर राजा, गरल सुता रिपु करही मिताही, गोपत सिंधु अनल सित लाही। बड़ा ही सुंदर कहे अयोध्या के राजा भगवान श्री रामचंद्र जी ला हृदय में धारण करके नगर में प्रवेश करे संतों, अउ नगर में प्रवेश करके विष अमृत के समान हे, शत्रु मित्रता के समान हे, अउ समुद्र एक गाय के खुर के बराबर हे, अउ अग्नि शीतल के समान हे। ये भगवान राम ला हृदय में प्रवेश करके बड़ा ही सुंदर हृदय राखी कौशलपुर राजा, ये हृदय में परमात्मा हे। बाबा तुलसी लिखिस, ये चौपाई सबो झन ला याद हे मोर भइया। सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सभी मेरे भाई बहना, कोई नहीं पराया है, कोई नहीं पराया है, कोई नहीं पराया है। अउ चलथन प्यारा से भजन, फेर चर्चा करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। पवन तनय संकट हरण राम। मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहिता। हृदय बसहु सुरभूप। दुनिया में तो देवी हजारों हैं, बजरंगी बली का